प्रेम से बोले विश्वकर्मा भगवान की जय। रुपेश डीजे रंजना राज सनाउल्ला आइल 17 सितंबर लोग लगैले बनंबर आइल 17 सितंबर लोग लगैले बनंबर कथा होलाई घरे अंगनैया हो बाबा विश्वकर्मा के होला घर घर पूजैया हो बाबा विश्वकर्मा के होला घर घर पूजैया हो मिक्स बाय सतेंद्र वेदर्ती सरोज रिकॉर्डिंग स्टूडियो ऑन द रोड सिवान रुपेश डीजे सनाउल्ला बाबा के महिमा हो सबसे महान होला बाबा की महिमा सबसे महान होला बाबा की महिमा सबसे महान होला रेलगाड़ी मोटर गाड़ी बना दिहले उठेला बाबा के महिमा हो सबसे महान होला रेलगाड़ी मोटर गाड़ी बना दिहले उठेला चलेला नैया हो चलेला नैया हो होला घर घर पूजैया हो बाबा विश्वकर्मा के होला घर घर पूजैया हो रुपेश डीजे सनाउल्ला हाथी के सवारी तो बाबा के मन भावे हाथी के सवारी तो बाबा के मन भावे हाथी के सवारी तो बाबा के मन भावे उनकर भजनिया रंजना राज गावे।